मन्ने बेरा लग गया है अक इस चैनल पे आण के अर चुगली पीटण के रपिये मिले हैं। तो मन्ने न्यू सोची, हेमलता, फायदा ठा ले, एक तो मनोरंजन हो जाएगा अर एक रपिये आ जाएंगे। क्यों, सही कही ना? आज मैं चुगली अपने घर की, गाम की, गुआंढ की, रिश्तेदारां की, सारे की पीटूंगी। अर शुरुआत करूंगी अपनी बहू तै। जे किते सुणती हो ना, तो बच लिए। मेरी बहू धोरै कती टाइम कोन्या। साची है, गोबर का तसला सिर पर ठा कै अर अपनी काकी गेल्या 3 घंटे बतलाए होगी। अर उसकी काकी न्यू कह देगी ना, "2 मिनट बैठ जाए बहू।" "ना री काकी, कड़ै टेम है, वा मेरी सासू है ना, घरां जांते इसे भूंडे लठ पाड़ेगी, ए ले, मरया ए गैला छूटैगा।" तसला? ये तसला क्या होता है? रे, रे तसले का नहीं बेरा रे, रे अमरीका तै आ रह्या है, हैं? रे तसला हो सै चोथ से मुंह आले तेरे मुंह बरगा। रे तेरे जिसे जब म्हारे शो में आ जा, तो फिर चाल लिया ताई का मुकदमा। अरे छोड़ तू इन बातां ने, तू इब दूसरी सुण। मेरी बहू के पायां में इतना दर्द रह है, इतना दर्द रह है, बिचारी तै चाल्या नहीं जांता माड़ी सी देर भी। अर जब आ जा गीता का बुलावा, ऐसा नाचेगी, ऐसा छड़दम तारेगी, बस न्यू सोच ले, देही का कत्ती मोरहा बना के धर दे। फिर होगी वा तैयार, तैयार होगी तो भाई किते लटूरां ने ठीक करवावेगी, किते मुंह पे वो क्रीम मसलवावेगी, किते वो लहंगे पहरेगी। अर उस बेचारी के लिए भूंडी तो जब बना है, जब उसने न्यू बेरा पट्टा है, अक न्योता एक का आ रहा है, और वो भी लुगाई का नहीं, मर्द माणस का। अर जब उसका मुंह कति देखण जोगा हो है, मेरा तो कति घी सा गल ज्या है। पर इब मैं अपनी बहू की चुगली नहीं पीटती, बेचारी बीमार रहे है, किम्मे नहीं खावे, बस पिज्जा, बर्गर, वो पकोड़े और वा एक बोतल आया करे ना, काली काली, ठंडा, ठंडा पी लेगी। और जब मैं उसने न्यू कह दूं ना, "बेटी, एक कप चाय बना दे ना मेरे खातर," जब न्यू कहेगी, "मम्मी जी, रसोई में जांती हाण है ना, मन्ने तो चक्कर से आ, मेरी तो बॉडी में वीकनेस सी महसूस हो रही है।" बताओ भाई, ये घणी तो ना कहनी चाहिए, बेचारी बीमार नहीं है, बस खावे तो है। के करां, बहू घणी माड़ी सै, सारा दिन तो बेचारी खाट में लोटी रहे है, और छोरा आण का टेम होगा ना, जब बेरा के कहेगी, "मम्मी जी यो ल्यो, मम्मी जी यो ल्यो, मम्मी जी पाणी पियो।" इसी मम्मी जी ने के चूल्हे में दूं, हैं? और फिर छोरा आया पाछे और दो चार आंसू मैं बहा दूं और उसकी दो चार बात लगा दूं, फिर तो सब ने बेरा पाछे के होया करे। छोरे पर माँ के आंसू थोड़ी ना बर्दाश्त होंगे। ले, मेरी गेल्या पंगा लेवा है, ताई गेल्या पंगा लेवा है। अरे मन्ने तो चालती ट्रेली में तो गंडे कोन छोड़े, थारा तो सौदा है के है। तो किसे ने साची कही है, ताई गेल्या लोगे पंगे तो पड़ेंगे महंगे। फिर तो आपको अपने बेटे की शादी नहीं करनी चाहिए थी। ओहो भाई, न्यू डट जाएगा, तेरे सेल काटने पड़ेंगे। अरे मैं कड़ै ब्याहूं थी छोरे ने, वा तो उसकी बुआ आगी छोरे की, खप्पर भरणी, खा गाल मेरे धोरै। ब्याह के इतने फायदे गिणवा दिए, इतने फायदे गिणवा दिए ना, मेरा छोरा के ब्याहण का था। मन्ने तो उसतै न्यू भी कही, अक मेरा छोरा तो पढ़ा है। बोला, फिर के हो गया, छोरा पढ़ा है तो बहू के किताब पाड़ै है। और मैं इतनी उकसा दी, इतनी उकसा दी, अक मेरा भी जी करे गया ब्याह करण का, अक ले छोरे ने ब्याह ही दूं। पर ब्याह होया पाछे वा इसी बन्नो आई, इसी आई, उसने छोरे के के कापी पाड़ी, उसने तो हम पाड़ के गेर दिए। म्हारी बहू होगी प्रेग्नेंट। मैं बोली, मखा बेबे, मन्ने चार चार बालक जाम रखे हैं और मन्ने बहुत घणा एक्सपीरियंस है। आज पाछा जो मैं कहूंगी ना, तन्ने वो ही खाणा पड़ेगा। बोला, ठीक है माँ जी। मैं बोली, आज पाछे चाउमीन, बर्गर, पिज्जा सब बंद, कुछ नहीं खाणा। बोला, ठीक है माँ जी। मैं बोली, फिर अपने घर आले ने देख ले, जब वो मेरे पेट में था, मन्ने जो कुछ भी खाया पिया, आज उसने वो ही पसंद सै। बहू पटते ए बोली, बोले, "माँ जी, और बात तो सारी ठीक सै, पर छोटा मुंह और बड़ी बात। आपनै जब यो पेट में था ना, तो दारू नहीं पीणी चाहिए थी। बहू की चुगली तो तमने बहुत सुन ली, इब सुनो मेरे आदमी की। मेरा आदमी अपने आप नै धर्मेंद्र तै घाट नहीं समझता, अपणे तै स्याणा तो मानता ए कोन्या किसे नै। Our new कह्या करै भाई, स्याणा दो बै पोवै अर भूखा ए सोवै। एक बै मेरा अर मेरी बहू का रोला माच गया, अर रोला भी क्या बात पै? कासणा पै। वा तो न्यू कह मैं ना धोऊं, अर मैं न्यू कहूं मैं भी ना धोऊं। मर्रा बट्टा बीच में आके पड़्या है। बोला, "समझ गया, समझ गया।" मैं बोली, "के समझ गया?" बोला, "रे समझ गया, समझ गया।" मन्नै फेर कही, "माँ न्यू तो बता दे, जाए रोए, के समझ गया?" न्यू बोल्या, "आज ये कासण नहीं धुया करते।" मैं बोली, "क्यों?" बोला, "ये कासण तो मन्ने धोणे पड़ेंगे।" वो डेढ़ स्याणा बण के न्यू सोचा था अक सासू बहू की लड़ाई खत्म करवा दूंगा, पर उस पागल नै न्यू ना बेरा, सासू बहू की लड़ाई तो कुत्ता बिल्ली बरगी होया करै, जो कदे खत्म ना होया करै। अरे किसे नै साची कही सै, अक दूध पै मलाई अर सास बहू की लड़ाई कदे खत्म नहीं होया करती। अर चाला तो जब पाट्या, जब मन्नै न्यू बेरा लाग्या अक उसकी बहकाइया में मेरा छोरा भी आ रहा है, वो भी म्हारी लड़ाई खत्म करवाणा चाहवै है। अर दोनों बाबू बेटा ओबरे में बड़ कै प्लान बनाण लाग रे, अर मैं बाहर काम करण लाग री। उननै मैं दिखी कोन्या, मन्नै उनकी सारी सुणै। बूढ़े के खुरापाती दिमाग में बेरा ना के आई, छोरे ती बोल्या, बोल्या, "तू दारू पी कै आइए।" फेर छोरा हो गया राजी, छोरे के तो घी के बळ गे। अरे कोई बाप न्यू भी कह्या करै के, अक दारू पी कै आइए अपणे बेटे नै? दुनिया तो छटवाया करै, "अरे मेरा बाबू जिंदाबाद, मेरा बाबू जिंदाबाद, मन्नै दारू प्यावै।" फेर बाबू बोल्या, "रे बेदिमाग के, दारू पीणी कोन्या, सिर्फ एक्टिंग करणी है। मैं तन्नै खाली बोतल में पेप्सी मिला के दूंगा, तन्नै वा गट गट पीणी सै, अर कत्ती बटंड हो जाइए, जणू तो नशेड़ी होया करै ना एंडी आला वो, अर वो करता करता तू घरां आ जाइए। फेर माँ न्यू कहेगी, अक तन्नै दारू क्यों पी? बहू कहेगी, तन्नै दारू क्यों पी? तो एक ए जवाब देणा है, तम लड़ाई छोड़ दो, मैं दारू छोड़ दूंगा, तम लड़ाई करोगी तो मैं तो दारू पीऊंगा।" छोरा आ गया पी के। इब मन्नै तो सारी बातां का बेरा था, अक ये डोंडरे रच रहे हैं। मन्नै तो किमे कहण की जरूरत ना पड़ी, हाथ पै हाथ धर के बैठी रही। छोरा बोल्या बहू तै, बोल्या, "टन टना टन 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 टारा, खुल्या पड़्या है म्हारा चुबारा।" बहू नै सूंघ्या उसका मुंह, बदबू ना आई। बेलण ल्याई भीतर तै ठा कै, अर मट्टा ए मटर, मट्टा ए मटर। छोरे का बाणा सा उधेड़ दिया। फेर बोली, बोला, "टन टना टन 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 टारा," बोला, "बिना पिए दारू हो जा आड़े तो नौ दो ग्यारह, सांग करण की जरूरत ना है।" बहू सारी बात समझ गई। छोरा पिटण लाग रहा और बाबू तो धर कै लांगड़ नै सिर पै, और वो गया और वो गया, आगै आगै बाबू और पाछै पाछै छोरा। हाय रे बाबू तड़वा दिया, हाय रे बाबू मरवा दिया, हाय रे बाबू कुटवा दिया। बाबू, तन्नै न्यू नहीं बेरा था के, अक दारू में सिड़ांद उठ्या करै, बिना सिड़ांद की को दारू हो है? मैं ज्याए तो कहूँ था तन्नै, अक मन्नै असली पी लेण दे। बाबू बोल्या, "रे बेटा, मन्नै माफ कर दे रे, यो गलत फैमिली में हो गया काम।" न्यू बोल्या, "तेरी तो गलत फैमिली में हो गया, अरे मेरा तो तांगा सा तोड़ दिया, कै दिन में ठीक होऊंगा बाबू?" बाबू बोल्या, बोल्या, "कोई बात ना, जो हो गया छोड़ बेटा, इब प्लान नंबर 2 सुण।" छोरा बोल्या, "ओ मेरे बाबू, ये कोणियां ते जोड़े दो हाथ, मन्नै तेरे प्लान में शामिल नहीं होणा, अपणे प्लान आप बणा अर आप कर, यो मोगैम्बो बणन का ठेका तन्नै ले राख्या है। अपणे पै सासू बहुआं की लड़ाई कोनी खत्म हो बाबू।" बाबू छो उठ्या our new बोल्या, "फेर ठीक सै तै, इब चौपाड़ में गया अर इब बता कै आऊंगा, आज तू अपणी बहू धोरै पिट्या है।" बाबू का उठ्या छो, बोल्या, "मैं इब चौपाड़ में जाऊंगा अर इब न्यू बताऊंगा अक यो अपणी बहू धोरै पिट्या सै। ओ बाबू, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, के मत इन सासू बहुआं नै इज्जत खत्म कर राखी सै, के मैं इब रही खही नै तू माटी में मिला दिए, इसा जुल्म ना करै। बाबू बोल्या, फिर तो सुण दूसरा प्लान। बोल्या, जी तो करता कोन्या। ले सुणा दे। बाबू बोल्या, बोल्या, दूसरा प्लान यो है, अक मैं करूंगा तन्नै किडनैप। छोरा पड़ते बोल्या, वाह बाबू वाह, दुनिया में नाश करणिये बाबू तो देखे, पर तेरे तो तलै तलै। पहले तो दारू प्याणी सिखावै अर फिर अपणे इन हाथां तै अपणे छोरे नै लकोवै। बाबू बोल्या, ओ गधे के बच्चे। ओ तेरी का, या तो मेरे ऊपर लागू होगी, पर फिर भी बोलूंगा, सै तो तू गधे का बच्चा है। तन्नै मैं न्यू कहूँ हूँ कि इन सासू बहुआं ताईं कोई इसा झटका देवांगे, इसा झटका देवांगे, इसा झटका देवांगे, अक इनकी आंख लिकड़ कै पड़ ज्या। अर फिर वो ए बात, वो ओबरे में खुसर पुसर करै, अर मेरा वो ए काम बाहर सुणन का। उननै मैं दिखूं नहीं, मन्नै उनकी सारी सुणै। बाबू नै तो किडनैप का ड्रामा करके छोरा बांध दिया नीम कै, अर मेरे धोरै कर दिया फोन। इब मन्नै फोन ठाया कोन्या, क्यों मैं खाऊं कचरी। इब कचरी तो नहीं छोड़ सकती ना, खाणा पीणा मेरा पहल्या, वह क्या करै ना, पहले पेट पूजा अर फेर काम दूजा। मैं बहू तै बोली, ठाए मेरे फोन नै। इब बहू बोली, माँ, फोन तेरा है, तू ठा। मन्नै आँख काढ़ी, मखा तू फोन ठा ले। इब बहू नै ठाया फोन, किडनैपर बोल्या, मतलब उसका बाबू, भाई मन्नै 1500 रुपये चाहिए, थारा छोरा बांध राख्या है। ये 1500 देख के मेरी तो आंख टिमटिमागी। किडनैपर की आवाज सुणते अर बहू की पाटगी आंख। किडनैपर बोल्या, बोल्या, जै अपणे छोरे को जिंदा देखना चाहते हो तो 1500 रुपये दे के जाओ और अपने बेटे को छुड़ा के लेके जाओ। 1500 रुपये। फोन में तो पाछे तै आवाज आई छोरे की, ओ बाबू, डट जा, हम कुणसा गाणिये बजाणिये सां, अक 1500 में मान जावांगे। 15 लाख मांग, 15 लाख। अर उनकी सोच देख, 15 लाख मांग तो लिए, कदे अपणी नंगी आंख्यां तै देखे हैं कि 15 लाख कितने हों, हैं? गधी ठाण में पड़ी, सोनीपत के भाड़े करै। बहू फोन सुणकै रोण लाग्गी। के करै, बेचारी बीमार रह ना। मन्नै फोन खोस्या, मखा हेलो, रपिये लेके कड़ै आणा है? किडनैपर बोल्या, बोल्या, सतीश का घर है ना, उसके पाछे जो नीम सै, उसके बांध राख्या है तेरा छोरा, उड़ै आ जाइए। अच्छा, अपना ही बेटा बांध दिया? अरे भाई, इसकी टिकट ले लो रे, इन्हें बाहर करो धक्के मार के। अरे तेरै कोनी समझ में आवता ई का मुकदमा। अरे भाई, हाथ जोड़ के प्रार्थना है, इस बरगे अंग्रेज नै मत ना बुलाया करो, आड़ै बुलाया करो कति प्योर हरियाणवी नै, जिनके दिमाग में या बात बैठे जो मैं बताऊं हूँ। यो ताई का मुकदमा है, किसे ऐरे गैरे कै थोड़ी ना समझ में आ जाएगा। मेरी बहू रोण लागी, मन्नै समझाई, माँ तू डट, मैं भी उड़ै पहुंच गई जो ठिकाणा बताया था। मन्नै जाके देख्या भाई, मेरा छोरा तो नीम के पेड़ कै बांध राख्या, चुन्नियां गेल्यां, अर वो खड़्या अमरीश पुरी की तरियां में, इतना मोटा चश्मा ला के मेरे आला, अर मुच्छां कै मरोड़ी ला रह्या। 1980 की फिल्मां में होया करता वो, अक आदमी पिछाण में ना आवै। मैं अपणे नै ना पिछाणूंगी के? मेरे दूर तै पिछाण में आ गया, पर मन्नै ना पिछाणन की बड़ी एक्टिंग करी। बोल्या, दे पीसे। मखा ले पीसे। मन्नै भी काढ़ी जूती, दंदना दन दन, दंदना दन दन, दंदना दन दन। गरबण ही भर दी भाई। आगे आगे वो अर पाछे पाछे मैं, अर छोरा हो गया राजी। फिर क्या हुआ? तू नहीं डटे। फेर होई तेरी माँ की जय। तो सारे मर्द माणसां ताईं हाथ जोड़ के या प्रार्थना है, अक सासू बहू की लड़ाई कदे खत्म नहीं होवै। यो मुकदमा थारी समझ तै बाहर है। अर जै ताई का मुकदमा थारा समझ में आ गया हो, तो भाई चैनल नै सब्सक्राइब कर द्यो, लाइक कर द्यो, कमेंट कर द्यो। अर भाई इस तै और बढ़िया कोशिश करांगे। आपना हंसाण की, गुदगुदाण की, मनोरंजन करवाण की, और हम के काम आवांगे, इतना तो करे सकां। हाँ, तो राम राम।